जय श्री श्याम, सब नै हाथ जोड़ के राम राम। या वीडियो दिवाली की है। मेरा बेटा जो बाहर रहवै है उड़ै की, उड़ै इसे बम पटाखे थे। या वीडियो उसने बना के भेजी थी कि माँ देख, पटाखे आड़ै के किसे हैं। यो नार छोड़या था, देखो कर दिखण लाग रह्या, के सुथरा नजारा है। आड़ै तो कुछ अलग थे, उड़ै बहुत सुथरे लागे थे छोड़े जब। अर यो था अनार, देखो ईंटां का आकार भी क्यूकर बिछा राखी ईंट की, बढ़िया लागे है। अर फेर ये आड़ै मैं अपनी दिवाली नै दीवे लगाण लाग रही थी। दिवाली की क्लिप काढे ओड़ है या मन्नै। फेर किते बहू नै दीवे लगाए, किते मन्नै लगाए। भाई दिवाली है या खुशियों का त्योहार हो है, बहुत सबतै बढ़िया त्योहार लागे है यो। ऊपर या दिवाली दिवाला काढ के जा है सबका। अर पर त्योहार मन्नै सबतै बढ़िया दिवाली लाग्या करै। कितना बढ़िया त्योहार है, खुशी खुशी सब दीवे बाती, घर की सफाई करो अर लक्ष्मी पूजो, कितना सुथरा लागे है, बहुत बढ़िया। अर सब लाइट लगावे, न्यू नजारा ही कुछ और हो है दिवाली का, तो बहुत सुथरा लागे है। तो दोनों सासू बहुआं नै रल मिल के हमने लगाए दिए। अर ये लाइट सी लगा रखी थी। फिर दीव्या की तो अलग बात होवे है, बहुत सुथरे लागे हैं दिए, लगाने चाहिए माटी के दिए, ना तो फिर कुम्हारां का काम क्यूकर चाले। फिर ये दिन में दिवाली तै अगले ही दिन चली गई थी, किसे का जाओ था पीलिया, वा बुलावा दे के गई थी, बेबे पीलिया जाऊंगी, छोरी का सूट देखण आ जियो। तो ये देख के आई थी सूट, या गलियां के हैं, 19 सूट मंगा रखे हैं, 19 पैंट बुशर्ट, कति एक से सबके, थोड़े कलर में फर्क है, कलर अलग अलग हैं ना। तो सुथरे सूट सैं, देखो, ये गलियां के सब सुथरे सूट देवे हैं। ये बैठी थी लुगाई, न्यू बोली, हमने तो दिखाइए ना, हम टाल कर देंगे, थारी के जरूरी है दिखाण की। फिर ये आ गई, ये छोरी का है पीलिया, और अगलियां के भी 21 सूट कर रखे थे भाई। छोरी का लेण देण का तो ओड़ै ना रह रह्या, बस तन्ने मन्ने देख कर बहुत घणा। यो है छोरा का बैठ के, छोरा बोली लोट कर इसमें पां मारेगा, खेलेगा तो बाजेगा। ये मका के चाल गया, देखो, बहुत अटरम सटरम चाल गया। ये भी सारे सूट सुथरे दे रखे थे भाई, बेटी आला तो देण में कसर ना घालता कती भी। और यो दे रख्या था लहंगा चुन्नी, यो इसकी बेटी का लहंगा, पहले बेटी है उसके, और फेर इब यो छोरा होया है 5 साल पाछे, इब होया है, इब या देवेगी अपनी बेटी का पीलिया। यो ब्लाउज था, सिमा का दे रख्या है, यो तो बस सिमा का देणे पड़े हैं, बाहर है लहंगा। बस यो आज पहर लेगी या पीलिया पूजेगी जब, फिर यो धरया जाएगा इसे बैग में। कोई फायदा नहीं इतने रुपये लगाण का, ये पैक करके धर दो, वैसे एक दिन पहर कर पैक कर यार धर टांड पे। जगह घेरे हैं ये खामखा की। ये बनवा रखी थी भाई टूम चांदी की, कई जोड़ी तो पजेब थी, छोरे के हाथ के, पायां के, चांदी के। इसमें यो था बटेऊ का ब्रेसलेट बनवा रख्या था भाई। सोना इतना महंगा है, कित्ते बनवाओ गरीब आदमी, बहुत घणा सोना महंगा हो रह्या है। क्यूकर कराइए, मैं न्यू कहूँ थी, देख भीड़े चौड़े करण के कडुल्ले कोन्या, अर वो डिजाइन बहुत सुथरा था इनका। फिर या थी वा दोगड़, दोगड़ भी तो कति लाइट आली आगी, म्हारे टेम में तो कुछ ना था इसा। अर इब तो पैसा फेंको और तमाशा देखो, वो उसते बाद, वो उसते बाद, न्यू ओडा मोड लाग रहे हैं देण सब कुछ। फिर चली गई थी सांझ के पीलिया देख कर, फिर गई मैं डेयरी में, दूध आली आई बैठी थी, या पड़ोसन गोवर्धन खातर गोबर मारे थी, बाहर गेरे थी गद्दा गद। या घालेगी गोवर्धन, इब त्योहार भी दो होण लाग गए, गोवर्धन भी दो बना दिए लोगां ने। और फिर ये सांझ के दूध दाध तै निमट गी थी, फिर लुगाई आवे थी गोबर लेण। अर ये भीतर बाड़ दी थी मन्नै, मका घाल के कोनी दूँ, अपना आप ले ल्यो गोबर। फिर इन्नै गोबर घाल्या, आप अपनी ल्या री थी ये पन्नी, मका पन्नी भर ल्यो, कदे नी सोचती हो घाल घाल देवेगी। मैं भी मैडम बन गई हूँ, अपना घालो। मन्नै भी कई दिन हो लिए है पाथे गोबर। फिर इन्नै बेचारियां नै आप घाल्या, कईयां नै स्वाद आ रह्या था, घाल के देवेगी, मका मौज ल्यो, दो गोबर कोन्या घालूं इब। मेरे बस का कोन्या है, अपना घालो पन्नियां में हाथ, पन्नी में हाथ घाल के अर गोबर घालण लाग रही है। देख, हाथ टेकती टेकती न्यू न्यू बच्या है। अर यो गोवर्धन का इतना बड्डा बढ़िया त्योहार है भूत। देख ना तो गोबर का कति हाथ ला कर लुगाई कही, बास आव सै, बास आव सै। अरे मका गद्दा गद लेवेंगी, इसने नाली में तो ना छोड़। मैं न्यू कहूँ हूँ, 5 बजे थे तड़के जब गोबर ले जाण लागे थे लोग, भैंस्यां गोबर, पूरी डेयरी में गोबर नहीं पाया था। न्यू आलीशान गाड़ियां में बैठ बैठ के, गोवर्धन का ऐसा त्योहार है, इसने सब ने गोबर में हाथ लगाणा पड़े है। ना तो धोरे गए भी ना जाए, सारी इसी सै। फिर भाई यो त्योहार इसा हो गया, करणा पड़े है गोवर्धन का, सब घाले है। म्हारे तो आगे न पाछे घलता नहीं, ना सासरे घालते ना पीहर घालते। इसी आण है, बेरा ना के बात सै। फिर मैं, मेरी सासू तै बूझूं थी, मका अपणा गोवर्धन क्यों ना घालते? बोल्या गोवर्धन ने के मन के में खटेब होया करता, ज्यां तै गोवर्धन घालना बंद कर दिया। मका अच्छा, फेर इब या भैंस करे थी, मका भाज ले, घाल ले। फेर यो इसने चौथ यो कर राख्या, देखो करण लाग रही थी। फिर मका घाल ले तो इसने भी ताज़ा ताज़ा। भैंस भी बेचारी के करें, ये भी छकली थी आज तो, अक लोग टिकणे ना दे रे। कति न्यू धोण भी नहीं दिया था बाहर गोबर, सारा गोबर कति सारा सारा गया गोवर्धन आले दिन। आ जाए है जी सा कति, सारा ठा ले जा है सबका, न्यू कोन्या म्हारा म्हारा। गाल में कित्ते किसे की डेयरी में गोबर नहीं पाया उस दिन तो, न्यू पब्लिक ले जा है दूर दूर तक। राही में तो गाला में तो भाई गायां का इसा भूंडा सड़्या होड़ो है। फेर या गोवर्धन गेर के गोबर लागी थी घालण, मका दिखाऊंगी क्यूकर घाले है या गोवर्धन मेरी पड़ोसण। भाई जिसके गोवर्धन उसने अटकल हो है गोवर्धन बनाण की, ये म्हारे जिस्यां ने तो कोन्या बेरा। ये तो मिनटां में इसने तो हाथ अर पां सिर सब के बना दिया था। बता, इब हमने तो कोन्या बेरा भाई, म्हारा होता तो हम भी न्यू ए कर देते, अर बहुत सुथरा घालती मैं तो होता तो म्हारे, पर इब सही नहीं तो के करां। यो इसने घाल दिया गोवर्धन, दोनों हाथ कर दिए तले, और इतने सुथरे सुथरे दुनिया ने गोवर्धन घाल रखे थे। यो बना दिया इसका पेट, इसमें घाल्या करें ये दूध। और भाई सारा परिवार पाछे ये सारे इकट्ठे हो गए, इसकी करया करें पूजा। मैं ऊपर डेयरी में तो ऊपर खड़े हो गए देख्या करते हम, बहुत सुथरा लागता है पूजा करते जब इसका चौगरदे चक्कर काटते। और फिर यो बना के फिर यो गेर दिया इसके आटा, फिर हल्दी लगाओगी इसके। भाई कोई तो इतने सुथरे सुथरे गोवर्धन सजाए हैं, इन्हें बेचारे ने इसा अपना बना दिया। बहुत तोड़ तोड़ के गोवर्धन सजा सजा बनाए हैं। म्हारा तो होता है ना, ना तो घणा एंडी बनाऊँ है। कोई बात नहीं, के करां फिर औरां का देख लिया अपने। जब जाके यो इसने दीवार सी काढ़ी और फिर एक धरेगी आड़े लठ, लठ धर कर फिर इसकी माणस धोरे बैठ जाए, इसने सूना कोन्या छोड़े। फिर देखो भाई, सै तो सादा ए गोवर्धन, फिर भी यो भी सुथरा लागे है। अर देवता तो सुथरा ए है, होवे है, बढ़िया ए होवे है। देवता तो देवता का के भूंडा, इब इसने आकार कोई किसे तरिया दे दे है, कोई किसे तरिया दे दे है। इसने तो मार के आठ सात हेला का बनाया यो। अर कोई एक दो चौथ में भी बना दे है, एक चौथ भी ठा के लेगी थी। वो तो अपना हाथ में बात हो भाई, किसा ए बना ल्यो, बड्डा बनाओ चाहे छोटा बनाओ, के करे। फिर मेरा एक पोता जावे था दिवाली तै आगले गोवर्धन आले दिन, या है 12 बजे की वीडियो। तो यो जावे था, दादा रोटी खा के जावे था, मका आज गोलू जावे है, तो इसने खिलावे था अपने पोते ने, गोलू ने, यो गोलू कह्या करे इसते। अर तो इतने भीतर तो इसकी माँ जान लाग रही थी सामान ल्याण, अर फिर फेट लिया जाता, अर इतना हेज करे इसका, यो कसूता हेज करे। आज इसके टिक्का भी लग गया था, वो तीन टिक्के 9 महीना का हो लिया, जब वो टिक्के लगवा के अर फिर बैठा दूंगी तो दादा का बहुत हेज करे। देख कितनी दूर तक देखता गया, हम बैठे हैं बाहर रोड पे, अरे के टिक्के लगवा के ल्याए तो रोवै थारी, बाहर आके गया रुक के। बाहर रोक लियो इसने किसे तरिया, उड़े रुक ज्यागा। अर आज यो चल्या जागा, जी लागे ना कत्ती इस बिना। फिर के करां, जाणा भी पड़े है। 4 महीने हो गए थे आए बहू राणी ने, इब तो डाटी नहीं डट रही थी, रोटी भी नहीं खाई, चा चा में पीहर का इसा चा हो सै। बहुत कसूता, के करे, म्हारे भी चढ़्या करता जब इसी उम्र में थे हम, जब सब सड़ सड़ काम करके अर भाजण की सोच्या करते। और फिर ले गए सामान और चाले। चल मका छोड़ आऊँ, तो बोली गिलास पाणी का ले आइए मम्मी। मका अच्छा ले आऊँगी, चाल। और तो के मम्मा सामान ले रही हूँ गिलास। अरे यो तड़के तो सोया कोन था, इब लुट लुटी सी ले गयो। आ क्यों सोया नहीं था, नहा धो के सोया करे यो 1-1.5 घंटा। तो आज यो टीका लगाण चल्या गया नहा धो के। फिर यो माड़ा रो रा भी लिया था भाई, दर्द तो होए हो तो तीन सुई ठोकण पे चाले हैं, उन्हें तो दी ला, पाछे से बाल गल्या के मऊ, तो इसकी माड़ी आँख सी लाग गई थी। गाड़ी में बैठते स्टार्ट हो गए, जब यो गद उठ जाएगा। गाड़ी अंकित बैठ गया एडवांस में जाके, पाछे अंदर आ सामान हमने। फिर आगे बहू बैठ जाएगी, आगे एलम का धर दे सामान या टोकरी सी, इसमें इसके वानू के हो हैं कपड़े, सारी ठुकी रहो है इसकी, ये क्या के सौदा बालक का, बस बुझे ना ही वाले बालका तो काम निराला है। फिर ये सेकंड में उठ लेगा, गाड़ी में बैठती है, पट उठेगा। नींद तो इतनी चेत की ले रहा है कि मत बुझे बात। अर छोड़ण आ रही हूँ, इसा जी कटे है कसूता, जणु छोरन तार लियूं, जाग गया देख ले, मिनट मर गाड़ी दी कत हो जा कसूता राजी। मका बानू आज जावे से, तो मका आज हंसता भी नहीं, आज तो रुख बदल गया। कोई दादी तो दिन नहीं देखता आज, बेरा जाणा हाल तने ना देखे। फिर ये मन्ने सला दिए थे इसके टायर। पहले छोरी या बहू जाया करते तो गाड़ियां टायर सलाया करते। तो ये गाड़ी तो ईब चाली है मेरी मार कर मेरी, और उन ते भी पहले उसी गाड़ियां में आया जाया करते तांग्या में। तो कई बार मैं बताण होया करती, इसका रीजन न्यू होया करे कि वो तांगे उंग्या में जाया करती ने, अर तो वो पहिया न्यू चक्कर काटता, तो फिर वो गर्म होके उसका पेच वेच सही से रहमते। न्यू वे टायर सड़ाया जाया करते कि इसते माड़ा गिल्ले होके वे चिकने से हो जामते, इसलिए टायर सड़ाया करते। बाण बेटी बहू जामती जब। मैंने कहूँ कदे आवेगी तो 2 का इशारा करे कि 2 तारीख ना आऊँगी। इब कती बालक होए पाछे तो कती जी नहीं लागता। के करा फिर भाई, जाना भी पड़े है, आए जाए बिना भी ना सध्या करे। इब ये कर दिए विदा, बाय बाय इनको भी। फिर बज गए थे फिर 3, 3 बजे उठी। फिर मन्ने मेरी सासू ने बनाई चाय, अपना चाय बना कर दे कर, ना तो मैं चाय पिया नहीं करूँ, भी इसके सहारे मन्ने पीनी पड़ेगी, एक कप का के बनाऊँ। ना तो मैं तो पिया करूँ एक तड़के चाय, दो ही बतैड़ के ही पी लिया करूँ। दिन में मेरा जी कम करया करे है, मैं ना पिया करूँ। ये दोनों दादा से बना के पिए जा। और मेरा पोता भी ना देखियो, दिखाऊँ हूँ मैं, यो पजामा भूल गई, भूल गई लेके सारे लत्ते ले जाए जा कर। एक हफ्ता ताई तो गया ही है। फिर कती म्हारा सपा चट पड़या उड़े तो उड़े ताई कती खाली सुन्ना जमा। गदर मचाए रहे था कती सामान की इधर उधर। फिर यो आधा कप तो मैं ल्यूँगी, मैं घणी चा पिया नहीं करूँ हूँ, मन्ने घणी चा मैं बनाई नहीं। अर थोड़ी मैं तो तम भी पी लियो, आ जाओ गरम गरम चाय, मैं बना करूँ मीठी गाढ़ी। अर मन्ने बढ़िया लाग्या करे या चा। आ जाओ तम भी पियो तीन आली चाय, मैं तो आधा एक कप ल्यूँगी, द्यूँगी मेरी सासू ते। तो घणी चाय मेरी सासू भी नहीं पीमती, अपना बैठी है चाय की बाट में, यो बटुआ ठा रही है, अपना नोट गिणी जा है हरदम। कई बार गिणेगी दिन में। मका चाय पी ले बटुआ धर के, फेर मैं गई मंदिर में, मंदिर में तो बुलावा आ रहा था, गोवर्धन है, देखो यो गोवर्धन घाल राख्या है बहुत सुथरा मंदिर में। भाई किसे ने जिसा उसा घाल दी। अर ये माड़ी यूपी की ही न माड़ा सुथरा गोवर्धन घाल राख्या है, ना तो देवता का के भूंडा के सुथरा। फेर कोई सजा के घाल दे है, कोई कुछ, इसते भी बढ़िया बढ़िया घाल राखे थे। तो न्यू बोली, "आंटी अभी लेट आई।" मका मैं उठी ए लेट, आज चली गई मेरी बहू, मेरा टूट गया हादसा। तो इब मन्ने तो अपना सोच समझ के चालना पड़ेगा, गैल न फिक्र कोन्या था, इब मन्ने गैल न फिक्र रहेगा, इसलिए मैं लेट होगी। फेर ले मैं डेयरी में डगर गई, ये मूंगफली आले आ रहे हैं, देखो कितनी मूंगफली, इब ये रहेंगे फरवरी ताई, सकरात ताई। फेर ये चले जाएंगे। फेर मैं पूछ गई थी ये डेयरी में, मेरी दूध आली आन लाग रही थी, कति वार होगी थी मन्ने। या आन लाग रही, मका आज तो मैं कति लेट होगी। फेर या मिली, मैं भी 5-4 मिनट लेट सूं, बज गए थे 4। और फेर पहुँच गई थी उड़ै जाके डेयरी में। फेर दूसरे और पड़ोसी हैं, उनने भी आज बना राख्या था, एक ने काल बनाया, एक ने आज बना राख्या था। मका बता, तम भी रल मिल के ना चालो एक घर के, तो न्यू बोली के करां, ना तो सही तो काल ए था। अर इब सब ने है राम राम, अगली वीडियो में फेर मिलांगे। दूध घालूंगी, दूध लिकड़ गया है।